राठोड, ए बापून दिनांक की जेन आज। Hello, hello. परिपूर्ण 2/9/2023, हा, 23 कर मेलेस पण वे जावच। भगवानेन प्रारंभ करताना एक वर्ष सरदार कार्यक्रम छ। आज वर्षाचा एक वर्ष, एक वर्ष 23 तारीखेन, 2 तारीख 9 महिना 2023 न निधन हुयो। एक वर्ष सरदार कार्यक्रम निमित्त आज हमारे सोबत हमने साथ हमारे भारताबाई ए सुद्धा आता इंद्रो सुद्धा आगमन वेगो, तसेच हमारे भीमराव महाराज, रेवाळ सायखेड, इंद्रो सुद्धा आगमन वेगो। भगवानेर वंदन करतानी म मार मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बोलता बोलता शब्द रे शब्द वेजाय, म तमार तमार करतानी वंदन करन मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात। आओ, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदी तो ज्ञान राजा सुपात्र, तया कविता घडो मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु सेवालाल महाराज की जय। की जय। महाराज की जय। सामकी माता की जय। भगवान की जय। शिवशंकर भगवान की जय। परम पूज्य महाराज की जय। गोपीचंद महाराज की जय। आनंद की जय। चराचरमय वास करणारा चैतन्य शक्ती। वा, वा। पारब्रह्म गुरुजी सेवादासजी महाराज, सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात सुवेजो। अरे वा। साधु संत के, हा। अरे सेवाभाया बलाय तोन हाक मारू, सगुणा मावेली लजा रखाड मेरी माया। वा, वा, वा। ए अकला सगुणे माझो निर्गुणेम कत देखेवाळ छा। शाबाश। सेवाभाया सगुणेम भक्ती किदो करतानी सेवाभायारो नाम आज वीरभाई। अंबर छ रे भिया। पण जते लग चांदा आणि सूर्या तते लग सोंदरो नाम छ। पण सेवाभायान वंदन करू छु रे मोतीवाळा। वा, वा, वा। ए सेवाभाया। हा। अरे समाजेर माईती आतानी चलोगो। चलेगो। पाटारो नंगारा करगो। वा, वा, वा। करतानी तोन विनवणी करतानी मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। शाबाश। बारूद प्रतीक फुलेरी दो। आणि हमारे शामराव अंबादास राठोड, पोलीस पाटील रेवाळ नरवाडी, इंदूर समती 51 रुपया। आणि उंदरो बेटा हमारे अनिल शामराव राठोड, इंडियन आर्मी रेवाळ औरंगाबाद, इंदूर समती सुद्धा 51 रुपया। संजय पंडित राठोड, SRP Hingoli, Indur समती 51 रुपया। तसेच हमारे भक्तराज रामभाऊ राठोड, MSP police Mumbai, Indur समती सुद्धा हमने शे परिवार कुटुंबे समती 201 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, याडी जगदंबा ई ज्योत लगदी जो मरिया उंदुर संसारेम ज्योत लगावा। वा, वा। उंदुर बाल बच्चा नाती पोतेन गण गोतेन शेन सुखी रखावा। बाला पति कपुरेरी ज्योत। करतानी सज्जनो, कार्यक्रमेर अंग एक नियोजन असो छ की भगवानेर सेवाभाया, मार गोरमाटी समाज आता ज्ञानी र, शाबास। ज्ञान कोनी कळतो तो विजू, तेन अज्ञानी समाजेन ज्ञान करतानी। अरे वा। मुंड्यांगेर मार्ग वतायवाळो सेवाभाया दी शब्देर माई तोन वंदन कीदे। वा, वा, वा। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। शाबास। नी तो बंजारा को रहना रान में, हा, हा। आवस कुलम लागो कान में। वा, वा, वा। तमने हमने आवडा बोलो ज्ञान कोनी मालम। हा, हा। आपण आज तेरवी कर रे, पाचवी कर रे, पुण्यतिथि कर रे, वर्ष श्राद्ध कार्यक्रम। वा। सुंदर असो कर रे। करतानी हमारे पोलीस पाटील साहेब जेन हमारे शामरावजी मामा, वा। हमने न छेनी छेनी को तो एक मिना आंग फोन लगाय। लगाय, लगाय महाराज। हा, एक मिना आंग फोन लगाय। हा। अन मन के लागो, बेटा अभय महाराज। हा। तोन कला नरवाडीन आयेर छ। मको बिंदास। मको आऊचू बा। हा। हा, आयेर कारण छेनी? छे, छे। मको आऊचू। कतराक देयची? काई? तो आपणो गुजराणो महाराज। पिसा मिसा को कोनी म। हा? पिसार बात कोनी, फक्त तारीख ककरण को। हा, पिसार काई बोलोच कोनी। मग काई कोनी को। अनु कमत महाराज। म्हणजे? रात पडी जाय भजन। हा। दिये कोनी आपणे। तांडेर बार चले जाय आणि एक एक मुंडे सामने कन जागे पेटरे वाळ। पिसार बात छेनी आता। हा, हा। करतानी हमारे पोलीस पाटील साहेब, हमने फोन लगान तानी मुंडेर पर 1 तारीख असो महाराज, आपणेन क लागो कमीत कमी तमने 22 तारीखेन आणो लागच। मको काई हरकत छे, वर्ष श्राद्ध कार्यक्रम छ। वा। उंदुर शब्देन मान देतानी हमारे भीमराव महाराज छ, भारताबाई छ, सुंदर असो कार्यक्रम छ, सजन असो कार्यक्रम छ। पण भगवानेन एकच विनवणी करू छु, प्रभु, हा। जे आत्मा तार कन आये, आत्मान चिरकाल शांती the. The, the, the. हा, पुनरुपी मणक्यारो जन्म द। शाबास। गरज कोण कार्य ई शेवटी घडेत करतानी आज ई शेवटेरो कार्यक्रम। हा। सुंदर असो आज लोक बेसगे। अरे वा। जो तनी एक दन जायवाळ छ। जायवाळ छ। हा? हा, बरं भिया। कना चले जाया? एर पतो छेई रा। या जिंदगीर पतो छेनी। हा, हा। हो, राजा महाराजा चले गे। चले गे। जपी तपी चले गे। चले गे रे भिया। योगी पंडित रामराव महाराज सरीक चले गे। वा, वा, वा। तमारा हमारा भरोसो काई छ? हा, हा। एक दन तमाम सुद्धा जायवाळ छ। शाबास। एक दन तेरवी वर्ष श्राद्ध तमारा हमारा सुद्धा जायवाळ छ। हा। आदरा वंदन करतोय भगवानेन। वा। आणि अंग्रे कार्यक्रम सुरुवात। शाबास। सारी जगतन भूल जाय। वा, वा। सारी दुनिया तन भूल जाय रे मनक्या। छोरा। भगवान की, महाराज की, गोपीचंद महाराज की। करू विनंती तोना सेवा भाया। आतानी सज्जनो सुंदर असो कार्यक्रम। वा। परिपूर्ण रातभरेरो कार्यक्रम आचो याळो तम सांभळेवाळो छो। हा। आणि परिपूर्ण विनंती करू छु, कार्यक्रमेर निमित्त असो छ। वा, वा। संत भजन, भजन, भजन केरी छ। भजन छ तीन अक्षरे। हा। कतरा अक्षरे? तीन, तीन। भ, ज, न। वा। ये तीन वात जर कळगी तो जीवनेर भजन वेगो। वेगो भजन। हो गया भजन। हो गया भजन। भ म्हणजे? भक्ती। भक्ती। शाबास। ज म्हणजे? जगे सारू। जगे सारू। अरे वा। न म्हणजे? नम्रता ती रेणो भिया। ये तीन वात जर कळगी। हा। हो गया भजन। वेगो भजन। वेगो भजन। पिसा देन वाट लगाव। ये ना। दोन। चुकनी मत केस बेटा। म्हणजे? चिमणी लगान ढूंढे सार रात। तांडो आचोच। आचो केसज मत। भारताबाई दिवणा आईचा आता। हांग वत्तणो महाराज हाते दिवटान लगाडे छो। मग एक वेळा आईचो। हा। ये आजूबाजू शे फरको धर्म। वा, वा, वा। हमारे भीमराव महाराजेर गामे माई। ये आजूबाजू ये पहिलो कार्यक्रम छ। हावनी, हावनी महाराज। हा। वा। एवढी आजूबाजू शे फरको। टोटल फरके। शे, शे। शे फरके। शे फरको। सगळे लुटन झल्ले गे, खाली तमा तांडो रेगो तो। अनु कनी? ए, हा। हनु मत कर। वा, वा। तांडेर माई पहिली बार आयचा। आयचा, आयचा महाराज। भजनच वेयचा। वेयचा, वचनी महाराज। भजन वेयचा। वच, वच। भजने माईती काहीतरी समाजेन मळीचा। हा। भजन कर एक घडी। ए भिया। तारो जन्म मरण चुक जावर। वा, वा। भजन कर एक घडी। ए भिया। वो घडी जर कळगो तो जीवनेर भजन वेगो केरो छु। हा। करतानी हमारी शामराव राठोड, पोलीस पाटील, हिंदू समिती सुद्धा हमने 51 रुपये बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास समाज आशीर्वाद, सेवादास सद्गुरु आणि गुरुमावती संसारे परिपूर्ण सुखी रकार मुन्यागिरी कार्यक्रम सुरुवात। शाबास। जेने प्रल्हाद बाळ केरेचा। वा, वा, वा। अरे एक राक्षस कुळेर माई जन्मेन आतानी। हा। अरे ओरो बाप स्वतः नाम भगवानेर ल कोनी। ल कोनी। तांडेवाळेन लेद कोनी। हा, हा। तांडरीन सुद्धा लेद कोनी। शाबास। अन भक्त प्रल्हादेन सुद्धा वा, वा, वा। लेद करण क कोनी। हा, हा। कसो प्रल्हाद बाळ। आओ। ओड बे जन्मेन आयो, बस तमने एकच घ्यायचं। हा, वा। भजन कीदो। भजन कीदो भाई विभीषण। भजन कीदो भाई विभीषण। अरे रावण मरगो राजा। करेचा भेना? संसार। संसार कसेक मालम छ? हा, कसेक महाराज? लबाड कोनी केरो। हा। म अतरा दन कुंवारो वेतो। हा, अतरा दन महाराज कुंवारो वेतो। मार वाया वेगो 4 महिना। हा, 4 महिना के महाराजेर पुंगी वाजगी। ए। केवा लागत नी महाराज, पुंगी वाजगी, शॉर्टकटेम कळ जावच वंदु। ई मार भाईच नानक्या। हा, नानक्या भाई। हम दोई सगे भाई। सगे, एकच बापेर एकच याडी। लोकुन दी दी बापन तीन तीन याडी छ। केवा लागत रे? हा? खरो पकड। नानक्या भाईच मारो। ई मोटो। म मोटो। तू आलडान सुगारो, म बलडान सदर रोज। विजू। काई भिया? अतरा दन भाई वेते। वेते भिया। केन ठीक वेगो। हाव भिया। आप दोई साड भाऊ छा। साड भाऊ छा महाराज। हा। बाजू कोई देरे दे कोनी, नी करन एक जाग मरेचा दोई। देरे दे भेर। हा। मार मोटे भाईर दी साळी र। दी साळी र। मार मोटे भाईर दी साळी र। हा। हमने दोई भाईन एक एक दे दिनी। एक एक देना के हो, ले जाओ करन केना के वटा। काई मत करे। अब तू देना के करन काई को वाया करना के भागी। ई काई बात कजेर बात मत सांभळो। हा, ई महाराजेर सांभळो। म खरो कूचू। हा, महाराज लबाड अजिबात बोले। माती लबाड वे। आई कसेन बोले, माळकरी मनक्या लबाड। अरे म लबाड बोलून, म माळकरी मनक्या छू। हा, कसोच बोले नी। आपणेती लबाड वेईच नी। अजिबात वे नी। अन म जर लबाड बोलतो व्यो तो ढोलक्यावाळो मर जाय सार राते। यार, को जो लपकेच किदो मारा। मामा छन रे आपलो। काळा कानी काटो। काई मत कर। हा। करतानी दोई साड भाऊ छा। वा, वा, वा। हिशोबेती रे मार 4 महिना वेगे वाया ना। हा। पाचवे महिना पडगो, एप्रिल महिना 5 तारीखेन वाया हुयोच मा। पाचवे वाया हुयोच महाराजे। आज म घरती आयो। आयो, आयो। संसार केरोच तुमने। संसार। तांडरी करले मनक्यान संसार कळच। हा, तोन आज कळो क? मन आब कळो इजू। मन 1.5 साले नांगच कळो, तर मै हानू वेला पडे वाळो। हानू छेनी हो। हा। मन आब कळो। कळो, कळो महाराज। अब म घरती सापडन आरो। आरो, आरो। बॅगेम कपडा भररो। भररो। अब सवारेर कार्यक्रम पुसद छ। छ, छ, छ। अन परमेदनेर कार्यक्रम जको माजलगाव मारफळान छ। वा, वा, वा। भारताबाई, भारताबाई, सावित्राबाई, नीलाबाई। वा। हा। हा। वोतेती जको विठ्ठल महाराज आणि असे छो सात भजने छ। शाबास। हा। हा। पछ वोतेती हम का बेगनी। हा। बॅगेम कपडा भरेरो। भरेरो। अन मार खटलो मार कनान हुबरगी। हुबरगी, हुबरगी। मार खटलो केरी मन। हा। मन जोडेन हमार दोई रूम ऊंच छ। ऊंच बांध मेलोच महाराज। हमार दोई रूम ऊंच छ। ऊंच का बांधोच? ऊंच का बांधोच? भगवाने कन जायन वेळ लागे नी। फटक्याला निकळ जात नी, म्हणजे वेळ लागत काय बा? वेंडे हसोच होतो। हमार दोई रूम ऊंच छ। ऊंच बांध मेलो। मार खटलो मार कन आवगी। आवगी, आवगी। अन मन केरी। केरी, केरी। हा। हा। मन कनेशी आवगी, अब म वटान तानी सेंट मेंट लगारो वायार सेंट देखो तो। हा, कुठेच कोणती फुकटे मळगेच नी। ये तो भजन आरेस मको। वा, वा, वा। गमको, गमको वासामो। हा। भजनेन जारेसा। हाव नी, हाव। के सेंट मेंट लगारो मार तांडरी मार कन आतानी गुकेरी। हा। ए। आऊ। वरती तू वरती किदो नी? ए। आऊ। तू वरती आव तो किदो वीस? मको काई है? कनी है? भारी मस्करी ती बोल महाराज। काई है गो? हा। काई छे ये? तू आप जारो छी। तू आप जारो छी। मन गमे नी। ए, हानू कोनी की। नुचकीन काई की? तू आप जारो छी। हा। हा? हाव नी, कना आई छी कला। कना आई छी। हा। जना मरेन को? काय गो? काय गो? काय नाही? काय नाही? आज कपडा धोगो छी, सवार कुण धोय विचार करू छी। फू तारो सत्यानाश मुको। गजब, गजब महाराज कपडा धोऊ गरज वॉशिंग मशीन मुको। तू सासीस केरो छी रे? काई जिंद, काई महाराज सासी खरवात जन काई गजब, गजब एक दन तरी तार कपडा धोरायचं मारा की मुंड्या। म्हणजे, म्हणजे, म्हणजे? माईक परमेदन फडची पुसरो बडा तू। अशी महाराज। लबाड, लबाड बोलरो छी। लबाड कशाने बोली बा? YouTube पे मा जा, सासू ससुर सांभळे सवार। म लबाड बोली तो मुंड्या गेर जिलकरी मर जाय। काई? हा। पण भजनच करे रे। शाबास। तो भजन कुकरीचे आहे। कुमारा। हा? हा। म्हणजे एक नामधारी। हा। आणि सब दुकान। हा, दारी रे भिया। म्हणजे एकच नाम लेर छ। अच्छा, अच्छा। म्हणजे एक नामधारी आणि सब दुकान। हा, दारी। म्हणजे येनच घ्यायचं। वा, वा। दारी आहे रे, आहे रे, आहे रे। हमारे भीमरावजी महाराज केरो तो हवा। हा। दी आज भजन्या। दी। एक सेवा भाया। हा। आणि एक जगदंबा कला। जगदंबा। सेवा भाया जगदंबा जो लढाई हुई। हा। जो दोई भजनार सेवा भाया जगदंबा देवी लढाई हुई आजकाल। वाचा, वाचा महाराज। अब कतराक लढाई खराब हा। हा। मन तो विचार आय लागो। कशेर महाराज? कशेर? काई केरो? काई मत केतो रे। हा, मगत काई केरो बा? हा, काई मत कर। हा। तांडो आपलो छ। हावनी महाराज, कोटा भांदने रे दुनिया तो। जगेम कोई केरी छेई बे? छेई, छेई महाराज। हा। मर जाय फक्त कीर्तन न, मर जाय परिया लोक फक्त कीर्ती लई चाय। लई चाय, लई चाय। अन मर जाय फक्त लोक रोई चाय। रोई चाय आपणे सर, दी परी आसू। हा, ई आई। हा, हा। सोबत काई आई नी। आई नी, आई नी महाराज। लोक रोई चाय। हा। हमार तांडेम डोकरा मरगो। कना? एक मिना वेगो। कोनी मरत महाराज, लोक तांडे मिनार मिना फेरीत रच। मग काई लबाड बोल रो? तू कशेन लबाड बोली, ढोलक्या मरेल ते असं बिचारो। हमार तांडेम डोकरा मरगो। मरगो, मरगो। मार तांडो 1200 घरेर वस्ती छ। हा। 2300 मतदान छ। 2300। मोटो तांडो छ, मन केलाग महाराज। महाराज। आजकल किती कोनी गोची तसे हमार तांडेम डोकरा, आपणे तांडेम डोकरा मरगो छ। हा, भजने नायस केला। आपणे तांडेम डोकरा मरगो, तू सांग दिक रिया। हा। अब म सांग चलोगो, भजन वेगो। वेगो, वेगो। अब परबाती जातानी 2-3 तास बोलली तो रातोणान 7 आणि सोगोन परबाती बजी अब म टिप चलोगो। चलेगो, चलेगो। अब काई करे है? मरे वाळ मनक्या से मरे नाय चा कला रेन कोई कोनी आय। शाबास। चालो कला शेवटे डोकरा हांगोळी करा। करा। अन ले जान तानी बाळा कलागो। बाळा, बाळा। डोकरान फ्रेश हांगोळी करा नाके। हा। म हांगोळी करान तानी। वा, वा। काई लोक केरे भा। हा। येन तो बाळेज बाळ छा कला। हावनी, हावनी। पण येन बाळेज बाळ छा। वा। पण हा वा। आपण डोकरान तसे खुर्ची बसारा कला। बसारा, बसारा। अब मरो मराय मनक्या खुर्ची बेसगो? बेसेनी। डोकरान खुर्ची बसारे, पण हानू कोनी बसारे। हा, हा। कोण टेकण लगान बसारे। बसारे महाराज। टेकण लगाय तो काई लगाय मालम? काई? हात भर लकडी खुटी दिटे। हा। एक गदडीन एक खुटी। हावनी। आणि एक गदडीन एक खुटी। वा, वा, वा। आणि ऊ खुटी जगोन टटीम खसोडे। हा। जसो काई डोकरा बेटो रो, जसो बोले रो, दकारो। दकारो, दकारो। शे लोक बेठे वेरे। हा। डोकरी ओरकन बेसन वाना वाना ढावलो करन रोरी। रोरी, रोरी महाराज। मनक्या मरगो तो कनाई गण हरदाणो। बाईन गण हरदाई चाणो। बाईन जर गण हरदाय। तो बाई रोच। तो बाई रोच। इधर कधी कधी झंडू बाम घसले न, भक्कम जाग करत जरा, भक्कम जाग देख मेलो। हानू छेनी। हा। डोकरार गण डोकरीन हरदाय। हरदाय। शे लोक बेठे वेरे। बेठे वेरे। अन डोकरी केरी। केरी, केरी। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। परभणीरी हाटेन जातो तो। हा, वा। मुंडीन खरिया लातो तो। वा, वा। मारे हाते मा देतो तो। शाबास। ओर म नंगाळ रांती ती। हा, वा। दोई जणा बेसन खाते ते। वा। नरमी, नरमी। वा। नरमी, नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज, श्रावण महिना चालू छ। नरमी, नरमी। हा। मारे थाळी मा फेकतो तो साहेबा। वतराम दुसरं डोकरी केरी, या शिला। ए, शिलाबाई नाम मतलब। काय हो? मतलब। कसे? आतेर शिलाबाई उठन झडपेन लई जाईनी येंडो। अच्छा, शिला। उदे बेटीच कत फगवा। या शिला। हा? येंडी आगीची। हा, बोली। रो मत बेटा, रो मत। रो मत। मरणो तरणो सेमच, म सेम मरे सारू आयचा। बाई ज्यादाच कर। डोकरी ज्यादाच कर। हा। हा, याडी। वा। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। कनाई भांडो कोनी। हा, वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो जना जपेन। हावनी ना? या वेंडी आहे की बाई? हा। येन एकलीन छोड दो, चालो, जाओ, चालो, चालो, चालो। हा, वतान, वतान देखनी। हा। डोकरी तिसरो, म जगेम केर कुणच केरोस तमने। हा। डोकरी तिसरो ढावलो करेरो। करेरो। अन सीबी जगो उंदरेन दबाडती लायरो। लायरो। अन सीबी उंदरेन दबाडती लायरो। वा, वा। अन डोकरार गाड मेले जगो दोई खुटी निकळेरो। निकळेरो। अन डोकरी तिसरो ढावलो करेरो। शाबास। साहेबा। वा। तारे हिसेरो। हा, वा। रो। हा, डोकरा। उदन डोकरा अर्धोई खुटी निकळे रो, डोकरा डोकरी पळे। डोकरी उठन याडी करी। कशेर काई छे, डोकरा पकडीच भरोस गेला। वा। ए, माणक्या। हा। जगेम कोई केरी छेनी रे बडा। हा? हा, हा। करतानी तमने मस्त भजन मळेवाळो छे। अच्छा, अच्छा। भारता भाई मस्त बोलेवाळो छे। हा। हा, म नानक्या सो माणक्या छु। हा। हा, कोंडा कांती, कोंडा कांती हिशोबेती निकळ जाऊ छु। वा, वा। मन जरस देखिया तो वा। हा, हा। हा, हिशोबेतीच करणं लागायचं। हावनी, हावनी। हा, हिशोबेती म्हणजे पातळो सो छु। हावनी। नवीन, कोई नवीन। वाळेती वडार दस। ए। फुकार। नानू छे। हा। नवीन नवीन वाया हुयच। हा, नेमका दादू महाराजनी केन लग जाय। हा। हमेन केन लग जाय, तम लेगे महाराजेन हारेगार का करन लिया है बा। हानू छेनी हो। हा। भजन आचोच। वा, वा, वा। धारता बाई रे भजन आचोच, तमारो तो आमेलीच। शाबास। तर तुम्हाला जरूर कार्यक्रम सुंदर मळ करू, म केरो छु। हा। मारी आयली रे, आयली, आयली, आयली। करतानी भगवानेन वंदन करतानी मार कार्यक्रम होई होई सेवा तमारे चरणी अर्पण करतानी मार कार्यक्रम थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सचिन राजाभाऊ चव्हाण 20 रुपया, दिनेश रमेश 20 रुपया, गणेश रमेश जाधव 20 रुपया।